संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वज, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनोहरि। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते, नारायणी नमोऽस्तुते। नारायणी नमोऽस्तुते। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। रामकली मेला की जान दे का सतगुरु प्रसाद आनंद भया मेरी माए। सतगुरु में पाया, सतगुरु का पाया सहज मन वसिया जाया। राग रतन पर्या शब्द गावण आया, शब्दोत गाओ हरि के मन जिन वसाया। हे नानक आनंद हुआ सतगुरु में पाया। हे मन मेरिया तू सदा रो हर नाल, तू मन मेरे दुख सब विसारा। अंगीकारो करे तेरा काज सब सवारिया। प्राणना समरथ स्वामी सो क्यों मन विसारे। कहे नानक मन मेरे सदा रो हर नाले। साचे साहिबा क्या नहीं घर तेरे, करता तेरे सब कुछ है जिसने सो पावे। सदा सिफत सलाह तेरी नाम मन वसावे। नाम जिनके मन वसिया वाजे शब्द घनेरी। कहे नानक सच्चे साहिब क्या नहीं घर तेरे। साचा नाम मेरा आधारो, साच नाम आधार मेरा, जिन भूखा सब गवाए। सास सुमन आए वसिया जिन इच्छा सब बुझाए। सदा कुर्बान कीता गुर विच दिया वडियाया। कहे नानक सुनो संतो शब्द होगे। साचा नाम मेरा आधार वाजे पंच शब्द तिन घर सभागे घर सभागे शब्द जे कला जिकरारिया। पंच दूत वास कीते काल कंटक मारिया। दुर्करम पाया तुझ संग नाम हर के लागे। कहे नानक सहे सवादे घर आनंद भागे। आनंद सरोवर भागियो सकल मनोरथ पूरे। ज्ञान ब्रह्म प्रपाया उतरे सगल विसूरे। दुख रोग संताप उतरे सुनी सच्ची बाणी। संत साजन भय सबसे पूरे गुर ते जाने। सुनते लिखे के पहले सतगुर आप बोले। बिनवंता निपुर शरण लागे वाजे अनंत। सलोक पवन गुरु पाणी पिता माता दर्द मात। दिवस रात्रि धाई धाया खेले सगल जगत। चंगियां बुरियाइयां वाजे धर्म दूरे। कर्मी आपो आपणी खेमे वेगे दूरे। जिन्नी नाम लियाया गए मस्तक नानक देव को उजले कैसी छुट्टी ना। बोलो वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। फतेह। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। फतेह। तुम पई अरदास। पिंड सब तेरी रास, मात पिता तुम मालक तेरे, तुमरी तापे सुखत मेरे। कोई न जाने तुमरा अंतर तुमसे ऊंचा भगवंत। सगल सबई तुम्हारी सूत्रधारी। तुमसे हो ऐसे हो आज्ञाकारी। तुम्हारी गत मत तुमरी जानी, नानक दास सदा कुर्बान। बाबा तुम्हारी गत मत तुम्हें जानी। نانڪ داس سدا قرباني. سدا قربان. پهرين پرٿم ڀڳوتي سمر ڪئي، گرو نانڪ لئي ڏيائي، گرو انگد امرداس، رامداس سوئي سائي، ارجن هر گوبند نو، سمريو سري هررائي، سري هرڪرشن ڌيائي، ڏٺي سڀ ڏک جائي، تيغ بهادر سمريي، گر نون ڌيائي، ڌيائي سڀ ٿانء سڀ ٿانء، دسوين پاتشاهي گرو گوبند سنگهه مهاراج، سڀ ٿانء سڀ ٿانء، سرو سنگت سري اڪال پورک باڻي ڪا ڌيان ڌر ڪي بولو سس واهگرو. رام ڪرشن ڀڳوان شنڪر ڀڳوان جي ڪي چرڻ ڪملو ڪا ڌيان ڌر ڪي بولو ست سري واهگرو. بابا سري چند بابا لکشمي چند ڪي چرڻ ڪملو ڪا ڌيان ڌر ڪي بولو ست سري واهگرو. دسوين پاتشاهي جي ڪي پاٺ ديدار ڪا ڌيان ڌر ڪي بولو ست سري واهگرو. گرو نانڪ جوتي سروپ جي ڪي چرڻ ڪملو ڪا ڌيان ڌر ڪي بولو ست سري واهگرو. سچي پاتشاهه سولي ڪي ارداس ڪڻا پرساد ڪي ارداس ڪڻا پرساد ڪو ڀوڳ لڳي رسنا لائي ڪو دک وڃي دربار ٽرسٽ جي ارداس اسان جي سڄي سنگت جي ارداس گرو بابا اسان جي پرڪاش ڀائي رامچنداڻي پنهنجي ڌرم پتني جي جنم ڏينهن تي اڄ سکمني جو پاٺ ڪرايو آهي هن پاٺ جو جيڪو به ڦل انهن جي آتما کي ملي اڄ اسان جي ٻيو اسان جي دادي لاجو آنٽي ان جي پٽ جو به جنم ڏينهن آهي جيش ماکيجاڻي انهن کي نڙوئي ڪايا ڏيو پنهنجي هلندي هلي ڪرت ڪمائي ۾ برڪت پئي سڄي پريوار ۾ سک شانتي اسان جي ڪرونا دادي کي به نڙوئي ڪايا ڏيو پنهنجي هلندي هلي. اسان جي رامچنداڻي پريوار جو ڇوڪرو نيليش ان جي به شادي جي سالگرهه آهي گرو بابا انهن کي به نڙوئي ڪايا ڏيو پنهنجي هلندي هلن سڄي ڪٽنب پريوار ۾ سک شانتي ڪرت ڪمائي ۾ برڪت سڄي سنگت جيڪا اڄ اوهان جي اڳيان جهول جهلي بيٺي آهي جنهن تر جو ڦل ڀيٽ چڙهائي آهي گرو بابا سڀ انگيڪار ڪجو توهان جي در تي جيڪو اچي تڏي تنهن کي نام ڏيندا آهيو سڏي جيڪو اچي در تنهن جا ڪم ڪندا آهيو گهر جيڪو اچي سوالي ڪڏهن نه وڃي خالي اي گرو بابا توهان جي اڳيان دک وڃي دربار سڄي سنگت بيٺي آهي انهن سڀني جي ارداس. گرو بابا اسان کان ڪا ارداس وڌي ڪرڻ ۾ ڀل چڪ ٿي هجي ته معاف ڪجو. گرو نانڪ نام چرن تي ڪلا تيري باڻي سب ڪا ڀلا. پهرين پ پهرين پهرين پ پهرين پ. بابا ديجيي رامي ڪٽنب سمائي مين ڀي ڀوکا نه رهون سنت ڀي ڀوکا جائي. بابا اتنا ديجيي جامي ڪٽنب سمائي مين ڀي ڀوکا نه رهون ميري سنگت نه ڀوکي جائي. گرو نانڪ ديو ڪي جئي.